ਦੋਸਤੋ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦਾ। ਅੱਜ ਦਾ ਟੌਪਿਕ ਪਾਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਬੇਨਤੀ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ। ਅਗਰ ਮੇਰੀ ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੇ ਤਾਂ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਸ਼ੇਅਰ ਅਤੇ ਕਮੈਂਟ ਜ਼ਰੂਰ ਕਰਕੇ ਦੱਸਿਓ। ਚਲੋ ਅੱਜ ਦੀ ਆਪਾਂ ਵੀਡੀਓ ਸਟਾਰਟ ਕਰੀਏ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਅੱਜ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ ਮੈਂ ਗੱਟੂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਹੋਇਆ। ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੋਰ ਵੀ ਬੜੇ ਸਾਰੇ ਨੇ ਪਰ ਕੀ ਕਰਾਂ, ਉਹ ਇੱਥੇ ਨਹੀਂ ਹੈ ਤਾਂ ਮੈਂ ਦਿਖਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਦੋਸਤ ਘਰ ਰਖਾਏ ਨੇ। ਚਲੋ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਗੱਟੂ ਦੀ ਵੀਡੀਓ ਅਪਲੋਡ ਕਰਕੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਗੱਟੂ ਦਾ ਕਲਰ ਯੈਲੋ ਕਲਰ ਦਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਗੱਟੂ ਹੈ। ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਪੂਰੀ ਓਰੀਜਨਲ ਪੈਕਿੰਗ ਹੈ। ਇੱਥੇ ਸਟੈਂਪ ਵੀ ਹੈਗੀ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ। देख सकते हो ये लत्था नहीं जा कवर है दिखाने हैं। बाकी देख सकते हो पूरी स्टैंप लगी है, उखड़ दी भी। चलो अज आप अनबॉक्सिंग करके दिखाने तुहानू ये गट्टू। ਤੁਸੀਂ देख सकते हो डोर कितनी शानदार निकली है। पीले कलर की डोर है। देख सकते हो बहुत तिखी डोर लग रही है मैनू तो। तुहानू खोल के दिखाना इस डोर ने। यार सिरा मम्मी वाले लिखी ना चला लिखे वो हम लोडी हनी सीजे लगे कौन है काहे चले वीडियो तबारे नाम लो वीडियो ये ना वो ये मेरे को खोल नहीं रहा। तुम देख सकते हो क्योंकि मैं कल वीडियो अपलोड कर रहा। मैं दांत ना खोल के देख। तुम देख सकते हो डोर कितनी पक्की है, निकलो नहीं। खुल गया। तुम देख सकते हो फिर तुहानू गट्टू की डोर दिखाना मैं। बहुत वधिया डोर, बिल्कुल शानदार डोर है। तुम देख सकते हो। अगर वीडियो दोबारा चंगी लगे तो एक बार फिर कह रहे हैं तो वीडियो चंगी लगे तो मेरे चैनल को सबसक्राइब कर दो। धन्यवाद तुहाडा बहुत बहुत वीडियो देखने।